ଭିତରେ ବସୁଛି ନା ନା ଅଟୋ ନୁହଁ କି ଯିବା ହଁ ଭାଇ କୁହ तांको आमे आशीर्वाद करिया आउ गायत्री मंत्र उच्चारण करी तांकर जन्मदिन को पालन करिया समस्त एका संगे गायत्री मंत्र उच्चारण आज तांकर जन्मदिन रे आमे तांको आशीर्वाद करिया ईश्वर को पाखे प्रार्थना करिया ओ आंखों की आंखा देवों का देव महादेव बनादी महिमा देखे 100 बरस तक सुने कीर्तन 100 बरस तक सुख से जीवे 100 बरस तक ध्यान ईश्वर 100 बरस तक प्रेम लीन हो 100 बरस तक स्वाधीन हो 100 बरस तक 100 बरस तक के ज्यादा जीवे ओम नाम 10 अमृत पीवे एबे आमे पुष्प वृष्टि करी नमस्ते जंदु ईश्वर कृपा से आपनकर जन्मदिन मंगलमय हो शुभ हो समस्ते परिवार सहित सुख शांति समस्त आमर कामना समस्ते सुंदर देखा बढ़िया मिसी गले गला गंगा जल पानी गंगा जल मिसेले अरे तुम वीडियो रे ठीक ठाक कर रुआंदे काटो दीपक लगे दला रही दो भाई साहब दियो दोइडा बता दीजो जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ ए जी भाई ना देबे जा भाई ना से भाई ना और एमती 100 वर्ष तक 100 वर्ष अधिक एमती जन्मदिन पालन करतांदु ए आमे ईश्वर के पाखे जगन्नाथ लोगोना बार-बार दिन आए एरा मो तैयारी करछि निजे तने मो मेहनत ता दे बदल को तरह ना एडे भले के फोटो भी यार चाह दिए नानी धर फोटो चाह मोड़ के देखा फोटो यार चाह दिए अरे माटी फोटो ए को तू जाना है खाई के जी जन्मदिन में कैसे दे डांगी तो खाए दे कार्टून मुख हैप्पी बर्थडे डियर नानी हैप्पी बर्थडे टू नानी
आगे आपण आगे देखिए तापर काटिया परे आपण आगे खोज अच्छा हो ताले खाली केक दे दियो कोई दिन ସିଏ ନଉଥିଲେ ତାକୁ ଖୋଇଦେବେ କହିବ କବିତା ମ୍ୟାଡାମ ସିଏ ଟିକେ ନଉଥିଲେ ତାକୁ ଖୋଇଦେବେ ବନ୍ଦ ସେଟା ଥୋଇ ଦିଅ ମୁଁ ଦେଇ ଦିଅ ନାଇଁ ନାଇଁ ସେ ଦବ ନା ନହେଲେ ସେ ସାଲି ଅଧା କରି ମୁଁ ଦେଇ ଦିଅ ବଟେ କଛୁ ରୁହନ୍ ତାହେଲେ ଛୁଆ ଉଠୁଛନ୍ତି କେତେ ସମୟ ओ हेला मु चलली ସାରା ସୁନ୍ଦର सारू दଉଛି ଉଠା ଲିପସା ଭିଡିଓ କର ଆଉ ଏବେ ଏବେ ଆଉ ଜଣ ଜଣେ ଯିବୁ ସେଠି ଖାଇବାକୁ ଖାଇବ ନା କାଟିକି ସେଇଠି ଏକାଥରେ ଦେଇଦେବା ଏକାଥରେ ଖାଇଲେ ମୋ ଜନ୍ମଦିନ ପୌଷ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଆଜି ମୋ ଜନ୍ମଦିନ ପୁଷ୍ୟାଭିଷେକ ହୁଅନ୍ତି ରଘୁନନ୍ଦନ ଶ୍ରୀରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ଭରତ ଶତ୍ରୁଘ୍ନ ଜନକ ନନ୍ଦିନୀ ସାଥିରେ ହନୁମାନ ମଙ୍ଗଳସୂତ୍ର ସହିତ ମୁଦ୍ରିକା ମିଠା ଶରୀରର ପରିଧାନ ଗୋଲାପ ଗୋଟା ନାନା ଜାତି ଉପହାରେ ପୁରିଛି ଘର 1960 ଜନ୍ମ ମୋହର ଛେନାପୋଡ଼ କାଟିବାର ଯୋଜନା ଅଛି ବୟସରୁ 1 ବର୍ଷ କଟି ଯାଉଛି ଉଣା ହେଉଛି ଦିନୁ ଦିନ ଆୟୁଷ ଜନ୍ମଦିନ ପାଳୁଛି ହୋଇ ହରସ ଶରୀର ମୋ ନବ ବସ୍ତ୍ର ଅଳଙ୍କାରରେ ବନ୍ଧୁବାନ୍ଧବ ଓ ପ୍ରିୟଜନ ଏଠାରେ ପୁରୀ ଅଛନ୍ତି ଘର ପାଉଛି ଶୋଭା ଖୁସିକୁ ମିଳୁନାହିଁ ଉପମା ଦେବା ଯୋଗ ପ୍ରାଣାୟାମ ଧ୍ୟାନେ ନ ଲାଗେ ମନ ହରିନାମ ଭଜିବାକୁ ନାହିଁ ତ ଧ୍ୟାନ ମାୟା ଜଞ୍ଜାଳେ ପଡ଼ିଥାଉ ବୁଟୁବୁ ରକ୍ଷା କର ଦିନ ବନ୍ଧୁ ସଂସାର ଭବୁ ଶରୀର ମୋ ନବ ବସ୍ତ୍ର ଅଳଙ୍କାରରେ ଆତ୍ମା ନବ ବସ୍ତ୍ର ପରିଧାନେ ବାହାରେ ସେ କଥା ନ ଜାଣିପାରେ ମୋର ମନ ପୌଷ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଆଜି ମୋ ଜନ୍ମଦିନ ପୌଷ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଆଜି ମୋ ଜନ୍ମଦିନ ପୌଷ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଆଜି ମୋ ଜନ୍ମଦିନ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ जय जय